सूरतुन्निसा पारा नंबर 5 सबक नंबर 60। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। व इन खिफ्तुम शिक़ाक़ बैनिहिमा फबअसू हकमम मिन अहलिही व हकमम मिन अहलिहा इन युरीदा इस्लाहन युवफ़्फ़िक़िल्लाहु बैनहुमा इन्नल्लाह कान अलीमन खबीरा। वअब्दुल्लाह वला तुश्रिकू बिही शैअन वबिलवालिदैनि इहसानन वबिज़िल क़ुर्बा वल्यतामा वल्मसाकीन वल्जारि ज़िल क़ुर्बा वल्जारिल जुनुबि वस्साहिबि बिलजंबि वब्निस सबीलि वमा मलकत अयमानुकुम इन्नल्लाह ला युहिब्बु मन कान मुख्तालन फ़ख़ूरा। अल्लज़ीना यबख़लून व यअमुरून अन्नास बिलबुख़्लि व यक्तुमून मा आताहुमुल्लाहु मिन फ़ज़लिहि वअअतदना लिलकाफ़िरीन अज़ाबम मुहीना। वल्लज़ीन युनफ़िक़ून अम्वालहुम रिआअन नासि वला युमिनून बिल्लाहि वला बिलयौमिल आखिर वमन यकुनिश्शैतानु लहू क़रीनन फ़साअ क़रीना। वमाज़ा अलैहिम लौ आमनू बिल्लाहि वल्यौमिल आखिरि व अन्फ़क़ू मिम्मा रज़क़हुमुल्लाह व कानल्लाहु बिहिम अलीमा। इन्नल्लाह ला यज़लिमु मिस्क़ाल ज़र्रह व इन तकु हसनतन युदाइफ़हा व यु'ति मिन लदुन्हु अज्रन अज़ीमा। फ़कैफ़ इज़ा जिअना मिन कुल्लि उम्मतिन बिशहीदिन व जिअना बिका अला हाउलाइ शहीदा। यौमइज़िन यवद्दुल्लज़ीन कफ़रू व असवुर रसूल लौ तुसव्वा बिहिमुल अर्द वला यक्तुमूनल्लाह हदीसा।
يا أيها الذين آمنوا لا تقربوا الصلاة وأنتم سكارى حتى تعلموا ما تقولون ولا جنبا إلا عابري سبيل حتى تغتسلوا وإن كنتم مرضى أو على سفر أو جاء أحد منكم من الغائط أو لامستم النساء فلم تجدوا ماء فتيمموا صعيدا طيبا فامسحوا بوجوهكم وأيديكم إن الله كان عفوا غفورا. ألم تر إلى الذين أوتوا نصيبا من الكتاب يشترون الضلالة ويريدون أن تضلوا السبيل والله أعلم بأعدائكم وكفى بالله وليا وكفى بالله نصيرا. من الذين هادوا يحرفون الكلم عن مواضعه ويقولون سمعنا وعصينا واسمع غير مسمع وراعنا ليا بألسنتهم وطعنا في الدين ولو أنهم قالوا سمعنا وأطعنا واسمع وانظرنا لكان خيرا لهم وأقوم ولكن لعنهم الله بكفرهم فلا يؤمنون إلا قليلا. صدق الله العظيم.